तूफ़ान केटी बंदर से टकराइजंदो। सामुंडी तूफ़ान कराची का 275 ठटे का 300 में केटी बंदर का 240 किलोमीटर के मुफासले से मौजूद। साहिली पट्टी से तूफ़ान टकराइजण वक्त हवाउन की रफ्तार 100 का 120 किलोमीटर फी कलाक जी थी सके थी। केटी बंदर ए भर पासे वाले सामुंडी तूफ़ान तेज़ी से केटी बंदर तरफ वधण लगो। इम्कानी ख़तरे के मुंह ॾियण लाइ पाक फ़ौज, रेंजर्स और पुलिस साहिली पट्टी में इंतजाम संभाले वरता। केटी बंदर समेत ठटे की साहिली पट्टी में बरसात और तेज़ तूफ़ानी हवाउन सबब सामुंडी छोलियों गैर मामूली हद ताईं वाध वारो सिलसिलो बरकरार। केटी बंदर, खारो छाण, शाह बंदर और जाती के ॻोठनि और शहरन के ॾिनल सामुंडी हिफ़ाज़ती बंदन ते पानी चाढ़ सबब शदीद दबाव वारी सूरत हाल वधण लगी। केटी बंदर का वींदे यूसी महल और खारो छाण के साहिली यूसी बेट मिहार में वॾे पैमाने ते ॻोठनि मां लॾ पलाण जारी। हैदराबाद के कमिश्नर सिंध के वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह के सामुंडी तूफ़ान की सूरतहाल बाबत रिपोर्ट पेश करे छॾी। ठट्टो बदी ने सिजावल में 70,000 माण्हुनि खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कयो वियो आहे। केटी बंदर में बरसात शुरू थी चुकी है। सामुंडी तूफ़ान अॼु केटी बंदर की साहिली पट्टी से टकराइजंदो। कमिश्नर हैदराबाद की वॾे वज़ीर के ब्रीफिंग। साहिली पट्टी के इलाक़न में पानी ॻोठनि में दाख़िल थी वियो आहे। 93 सैकड़ो आबादी के महफ़ूज़ हंध मुंतक़िल कयो वियो आहे। ठटे बदी नई सिजावल में 78,000 माण्हुनि खे मुंतक़िल कयो वियो आहे। कैंपन में मुतासरनि खे खाद खुराक समेत ॿियूं शयूं फराहम कयूं पियूं वञनि। इतलात ऐं ट्रांसपोर्ट वारे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जूं कराची में मीडिया सां ॻाल्हियूं। चयईं जमायत इस्लामी प्रेशर विझण की नाकाम कोशिश करे रही है। जमायत इस्लामी नौजवाननि खे कलम बदिरां हथियार खणायो। मौसमियात खाते की अॼु सुभाणे खां कराची, हैदराबाद, ठटे, सिजावल, बदीन, थरपार करे उमरकोट में तेज़ हवाउन से गॾु बरसात की अॻकथी। कराची, हैदराबाद में अॼु सुभाणे खां तेज़ मींहुं पवंदो। केटी बंदर, सिजावल ऐं थरपारकर में बरसात ऐं मीरपुर ख़ास उमरकोट में तेज़ हवाऊं घुलण लॻियूं। मौसमियात खाते जो चवणु आहे त टंडो महमूद खान, टंडो लयार, हब ऐं लसबेला में तेज़ बरसात पवंदी। सिंध जो गवर्नर कामरान टेसौरी अॼु सिजावल जो दौरो कंदो। गवर्नर सिजावल में रिलीफ कैंप जो जाइज़ो वठंदो। सिजावल में सामुंडी तूफ़ान ऐं इंतज़ामिया पारां कयल इंतज़ामुनि बाबति सिंध जे गवर्नर खे ब्रीफिंग ॾिनी वेंदी।